ಭೀಕರ ವಿಮಾನ ದುರಂತದಲ್ಲಿ 241 ಜನ ಬಲಿಯಾಗಿ ಎಲ್ಲವೂ ಸುಟ್ಟು ಕರಕಲಾದರೂ ಭಗವದ್ಗೀತೆ ಪುಸ್ತಕವೊಂದು ಏನೂ ಆಗದೆ ಉಳಿದ ವಿಸ್ಮಯಕಾರಿ ಘಟನೆ ನಡೆದಿದೆ. ಈ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯಲ್ಲಿ ಕುತೂಹಲದ ವಿಷಯವೊಂದು ಬೆಳಕಿಗೆ ಬಂದಿದೆ. ಅದೇನೆಂದರೆ ಘಟನೆಯ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಭಗವದ್ಗೀತೆ ಪುಸ್ತಕ ಸಿಕ್ಕಿದ್ದು ಅದು ಸುಡದೇ ಇರೋದು ಮಾತ್ರ ಎಲ್ಲರನ್ನ ಅಚ್ಚರಿಗೊಳಿಸಿದೆ. ಇದರ ವಿಡಿಯೋ ವೈರಲ್ ಆಗ್ತಲೇ ಸನಾತನ ಧರ್ಮದ ಬಗ್ಗೆ ಸಾಮಾಜಿಕ ಜಾಲತಾಣದಲ್ಲಿ ಮತ್ತೆ ಚರ್ಚೆಯಾಗ್ತಾ ಇದೆ. ಭಗವದ್ಗೀತೆ ಪುಸ್ತಕ ಸಿಕ್ಕಿರೋದು ನಿಜವಲ್ಲ, ಅದು ಹಳೆಯ ವಿಡಿಯೋ ಅಂತ ಕೆಲವರು ವಾದವನ್ನು ಮಂಡಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಆಜ್ ತಕ್ ಮಾಧ್ಯಮದ ವರದಿಗಾರ್ತಿ ಘಟನಾ ಸ್ಥಳಕ್ಕೆ ಹೋದ ಸಂದರ್ಭ ಅಲ್ಲಿ ರಕ್ಷಣಾ ಕಾರ್ಯಾಚರಣೆಯಲ್ಲಿ ತೊಡಗಿರುವ ವ್ಯಕ್ತಿ ಘಟನಾ ಸ್ಥಳದಲ್ಲಿ ಸಿಕ್ಕ ಭಗವದ್ಗೀತೆ ಪುಸ್ತಕದ ಬಗ್ಗೆ ವಿವರಣೆ ನೀಡುವುದನ್ನು ನೋಡಬಹುದು. ಈ ವಿಡಿಯೋ ನೋಡಿದ ಮೇಲೆ ಸೋಷಿಯಲ್ ಮೀಡಿಯಾದಲ್ಲಿ ಹರಿದಾಡುವ ಸುದ್ದಿ ನಿಜ ಎನ್ನುವುದು ತಿಳಿಯುತ್ತೆ. यहाँ पर ये भगवत गीता आपको सही हालत में यहाँ पर आपने अभी यहाँ पे पड़ी थी. यस यस यस. पैसेंजर का रहा होगा. मे बी हो सकता है, वो तो हम नहीं बता सकते कि किसका रहा, लेकिन कोई तो रीड करता होगा तभी आई है, यू नो. तो कहने का मतलब ये है कि इतनी गर्मी के अंदर भी मतलब 50,000 से ज्यादा लीटर होगा इसके यहाँ पे. तो ये प्रभु बदा की भी फोटो है अंदर, ये भगवान गॉड की भी फोटो है. सारी की सारी फोटो सेफ रही है. इतना भयंकर हादसा हुआ तो भी ये बुक को कुछ हुआ नहीं. ये भागवत गीता है महाभारत की अपने. ठीक है, तो सिंपल सी मैसेज है गॉड का, हम ऐसा मान सकते हैं. ठीक है कि इसको अपना लो तो अच्छा है, यू नो, बेटर ये रहेगा. क्योंकि ये बाकी चीजें अपनी जगह हैं, लेकिन लीटर से भी ज्यादा यहाँ पेट्रोल रहा होगा और वो सारा ब्लास्ट हुआ है. और इतनी गर्मी के बावजूद भी मतलब लोखंड भी पिघल गया है, लेकिन इसको कुछ नहीं हुआ. यहाँ पर सारे के सारे मुमकिन है कि रीड भी कर सकते हो. इतने सेफली पेजेस है यहाँ पे, आप देख सकते हो. सारे के सारे पेजेस ओके है. हल्की सी आपको किसी लॉ से कहीं पर आपको एक कालिक सी दिख जाएगी, लेकिन उसके आगे मैं एक बार होल्ड कर सकती हूँ जी. मेन जो है ये फ्रंट में सिर्फ होल पड़ा हुआ है. लेकिन पेजेस को इतना मतलब इसमें जो हादसा हुआ है, जो दुर्घटना हुई है, उसका आपको निशान तो दिख जाएगा इस शुरुआती हिस्से में, लेकिन इस भगवत गीता को आप अभी भी पढ़ सकते हैं. और यहाँ पर हर कोई जो व्यक्ति है यहाँ पर इसे प्रणाम करके जा रहा है. देखिए, बहुत दुर्भाग्यपूर्ण यह हादसा है जिसमें इतनी जानें गई, लेकिन आस्था की एक डोर को लोग अपने साथ पकड़कर सहेज कर रखना चाहते हैं.